जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मोर बहुत खुशी के दिन हे। आज मैं हा 2 साल के बाद हमर जो खुशी के माहौल हे, आज पूरा होइस हे। 2 साल के बाद मोर सपना पूरा होत हे संगवारी हो। 2 साल के अथक मेहनत के बाद आज जो सपना पूरा होइस हे, मैं बता नहीं सकंव, मतलब अपन जुबान म बयान नहीं कर सकंव। आज मोला बहुत खुशी लगत हे, अउ ये बात ला सुनही पाहुन हा, त वो बहुत खुशी होही। वो अपन जिंदगी के पूरा मेहनत ला 2 साल म पूरा निकाल दिस संगवारी हो, पूरा दिन रात एक कर दे रहिस हे मेहनत करके। अउ हमर जो यूट्यूब चैनल हे संगवारी हो, वो आपके आशीर्वाद से बहुत सफलता प्राप्त करिस हे। त आज मैं आ रहे हूँ कवर्धा संगवारी हो, कवर्धा मतलब सिटी म, अउ कवर्धा के बैंक जाके संगवारी हो, मैं हा यूट्यूब के फर्स्ट पेमेंट आए संगवारी हो, ओकर मैं हा इंतजार खत्म हो गए। यूट्यूब के फर्स्ट पेमेंट आए संगवारी हो 50,000 रुपया, ओला मैं आप मन ला देखात हूँ। अउ ये चीज ला पाहुन ला देखाहूँ त बहुत खुश हो जही, वो तो पागल ही हो जही लगथे। त देख सकत हो संगवारी हो, ये गड्डी है 50,000 के, एला मैं ओला लेके देखाहूँ, ओकर बर बहुत सरप्राइज है। अउ गाँव पहुँच के संगवारी हो, मैं ओला देखाहूँ, त वो एकदम सरप्राइज हो जही। अउ ये सरप्राइज रखना चाहत हूँ, अउ आप मन ला देखावत हूँ संगवारी हो। त यह 2 साल के मेहनत के पैसा संगवारी हो, 2 साल के बाद ये मोर फर्स्ट पेमेंट आए हे यूट्यूब के। अउ यही बात ला आप मन ला शेयर करत हूँ कि मेहनत करे से सफलता प्राप्त होथे संगवारी हो। त मेहनत के फल ये है, त मैं बहुत खुशी होथे। अउ यही सरप्राइज ला पाहुन ला बताहूँ अउ देखाहूँ, तो बहुत खुश हो जाए। अब ओकर रिएक्शन ला आप मन ला देखाहूँ, का होथे ओकर रिएक्शन है। त चला आप मन ला देखात हूँ। चला संगवारी हो, मैं आप मन ला ना पाहुन के पास लेके देखात हूँ, ओकर रिएक्शन ला देखो आप मन हा, कैसे रहिथे रिएक्शन हा। तो चलो मैं लेगत हूँ आप मन ला संगवारी हो। संगवारी हो, एकदम देखत रहो ध्यान से, एक गड्डी ल देखही ना तो ओकर रिएक्शन का होथे, तेला देखाहूँ मैं आप मन ला। चलो आ जा मोर संग। का करत हस, का बात है? सुन, तोर बर सरप्राइज है एक ठो। काय सरप्राइज है? आँख ला बंद कर त बताहूँ मैं। अइसने बता ना। आँख ला बंद कर ना। त काय सरप्राइज है, बोल के बताबे। अरे, तोर बर एकदम सरप्राइज है, तेहा सुनबे ना त एकदम अकचका जाबे। अतना बड़े सरप्राइज है? हाँ, हो सकथे तोर आंसू निकल जाही। नहीं, इतना बड़ तोर बर सरप्राइज लाए हूँ, ते देखबे ना त एकदम खुश हो जाबे। ले बता त। आँख ला बंद कर त पहली। ले भाई, ठीक है। दोनों आँख ला बंद कर। हाँ, ये तो बंद करत हूँ। का सरप्राइज है, बता। अच्छा, हार उर लाए हस का? मोर डहर मत देख ना, आँख ला बंद कर। नहीं देखत हूँ, हार लाए हस का? हार से भी बड़े चीज है। तोर जिंदगी के ना बहुत बड़े चीज है। वो देखबे ना, त तें एकदम मतलब खुश हो जाबे। हाँ, तो देखा। अब आँख ला बंद करे करे हाथ सामने ला। आँख ला खोल। अरे वाह, ए हमर पैसा है? हाँ, हमर पैसा है। कैसे लगिस हे पैसा पाके तोला? मोला तो बहुत अच्छा लगिस हे। मैं सोचे भी नहीं रही हूँ कि अतका कन पैसा, मतलब हमर मेहनत के संगवारी हो, 2 साल नहीं भैया, हमन ह 5-6 साल से मेहनत करत हन संगवारी हो, अतका दिन के बाद हमर फर्स्ट पेमेंट आए हे। और मैं बता नहीं सकत हूँ, अचानक ला के दिस हे, मोला तो यकीन भी नहीं होवत रहिस हे कि हमर मेहनत के पैसा इतना दिन के बाद आए हे कहिके। मतलब बहुत अच्छा लगत हे संगवारी हो, बहुत ही खुशी होवत हवय कि हमर मेहनत के पैसा आज आइस हे कहिके। त संगवारी हो, हमन ह ना मेहनत हम 6 साल से करत हन संगवारी हो, 2 साल के बाद हमर चैनल मोनेटाइज होइस हे, ओकर बाद ये पेमेंट है ना बने के चालू होइस संगवारी हो। तो 2 साल के बाद ये पेमेंट आइस हे, त मैं कवर्धा गे रहेंव संगवारी हो, बिना बताए गे रहेंव। कैसे जानत हस मैं कवर्धा गे रहेंव तेन ला? त मैं कवर्धा जाके संगवारी हो, एला चुपके से सरप्राइज देहूँ कहिके ना, एटीएम जाके पैसा निकाले हूँ, ओकर पैसा निकाले के बाद एला एकर हाथ में दे हूँ, ते तो एकर आंसू आज डबडबा गे रहिस हवय। अतका पैसा देख के संगवारी हो, इतना खुशी होवत हे ना कि मैं बता नहीं सकूँ कि मेहनत के दम म कतको झन शुरू शुरू म संगवारी हो बहुत घर से न बाहर से कोखरो से सपोर्ट, ताल्लुकात सब टूट जाथे। हाँ, टूट जाथे एक बात, अउ कोखरो से सपोर्ट नहीं मिलत रहिस संगवारी हो, सब ना मतलब बहुत ही मजाक उड़वात रहिन हे हमर। त ओ सब झन के लिए ए ह एक मोटिवेट है कि हमन ह कोई ए काम नहीं करत हन, हमन ह अपन देख सकत हो मेहनत करके हमन ह अतना पैसा कमाए हवन तेला। त दूसर ला हंसना नहीं चाहिए संगवारी हो। संगवारी हो, हमर बहुत मजाक उड़ात रहिन, "ई मन का वीडियो बनात हैं, ये का करत हैं?" से के। त संगवारी हो, ये ह यही सबूत है संगवारी हो, अब यही एकर प्रमाण है, जो हमन मेहनत करत रहिन ना, तेकर दम में ये पैसा मिले संगवारी हो, ये फोकट नहीं मिले। दिन रात एक करे ल पड़त रहिस हे, सब काम ला छोड़े ल पड़त रहिस हे, कई रिश्ते रिश्तेदार में कई बार आना जाना बंद हो गए रहिस हे। त हमर वीडियो के चक्कर में संगवारी हो, 8-8 घंटा, 9-9 घंटा वीडियो बनाथन, मेहनत करथन संगवारी हो, अउ एडिट भी करे ल लगथे, त बहुत मेहनत करे ल लगथे, ओकर मेहनत के फल ये मिलिस हवय। त ये पेमेंट ह तोरे, ये तोरे ह, अउ आंसू आ गए देखे के कर। त रोए वाले बात नहीं हे, हाँ, ये तोर मेहनत के फल हे, हाँ। अउ जेन बोलही, जेन मजाक उड़ाथे, तेन ला मजाक उड़ान दे। ते अपन कंटेंट अउ अपन ब्लॉग म ते ध्यान दे, अपन वीडियो म ध्यान दे, अउ बाकी कोई चिंता मत कर। अइसने मेहनत करत जा, भगवान आगे बढ़ात जाही। त मोर यही आप मन से दरख्वास्त हे संगवारी हो कि कोनो ला, कोई भी चीज ला, कोनो ला छोटे नहीं समझना चाहिए अउ कोनो भी आदमी ला अपशब्द नहीं बोलना चाहिए। कोन जानत हे काकर किस्मत कब पलट जाही, तेकर सेती संगवारी मन, आपो मन हा ध्यान दव, कोई भी ला कोई भी चीज नहीं बोलना चाहिए उल्टा सीधा। सब आदमी मेहनत करथे, सब आदमी फूटना चाहिए, सब आदमी आगे बढ़े, हमर यही दुआ हे सबसे। अउ आप मन के आशीर्वाद अउ आपके प्यार से ही हमन आगे बढ़े हन। त ये पैसा ला, ये तोर अमानत हे, अब तोर फल हे, ते मेहनत करे हस, अब एकर मालकिन हस भैया ते। धर। मत ले पास। तो का कहना चाहत हस हमर प्यारा दर्शक मन ला? अभी तो कुछ नहीं कहना चाहा, बस अतने कहना चाहूँ संगवारी हो कि मोला मतलब ना बहुत अच्छा लगत हवय। अपन खुशी ला मैं हा बता नहीं सकूँ आप मन ला, आप मन खुद अंदाजा लगा सकत हव। त अइसने ही अपन प्यार अउ सपोर्ट ला बनाए रखू संगवारी हो, ताकि हमन ह आगे बढ़न अउ अच्छा अच्छा हमर वीडियो के माध्यम से आप मन ला जाने बर मिलय गांव के रीति रिवाज, रहन सहन, खान पान के बारे म। अउ आप मन ला हमर वीडियो कैसे लगथे, ओला कमेंट करके आप मन ह जरूर बताओ। त तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।